अजी क। तो काई चाव म्हणतो छू, पण भक्ती कर। ठीक छे, आणि भक्ती करलू छू। असे तरा वाद चालू छ। आणि घर जाताना केदा कला तार गौधन आयवाळ छ। हा। अश्विनी अमावस्याला तार ढोरा होता। दवाळी वेताणी तारो भाई जन्मेन आयो। वा। नाम पुरा रिय। हा। असे तरा जान केदा कला घर। हा, जरूर केदा। खरं। हा। सेवादास महाराज ठीक छे, या केदू छू। हा। हानू केताणी सेवादास महाराज केरो छ। माया याडी रो भजन लीधो। माया याडी रो भजन लीधो। वचन प्राणी जे गेले विश्व शिवाय धन, गेले मिळून अवलंबिले। अश्विनी अमावस्याला गाई गुरे येती घराला, तव बंधू येईल जन्माला, पुरा नाव ठेवी। नारळ। जना, असे तरा वचन देणे, ठीक छ कला। तार भाई सदा जन्मेन आव, तार ढोर सदा आव जाय। हानू संदेश केरी छ। घर आताणी केरो सेवालाल रे बापेना। अरे भाईवा। गौधन आवच होटो आपणे घरे। हानू बोले लागो रे भगवान। घर आताणी केरो सेवालाल ओ याडी बापेना। गौधन आवच आपणो होटो घरे। हानू बोले लागो। सेवादास म्हणते पित्याला, गाई वासुरे आपला मिळकत होरे। आणि बोले धर्मणीस, येईल येत्या दिवाळीस बधू भाऊ जन्माला। आमच्या पाठीवर ओर नाम पुरा रिय। हा। करताणी सेवादास महाराज घरात केरो। वा। याडी धर्मणी हसी लाग। हा। बेटा, भेटो वेरोची काई गेला। हा नी। हमार 70-80 वर्षेर वय वेरी छ। आणि ये वेळा पर बाल बच्चा ये 60, 70, 50, 70, 80। हमार बुढी बुढा वय रे माई। हा। आणि तो हमें हानू केरो। केली तरी मत केस कला मन के दिनो देखो के दिनो। तो वेंडो समझेलो। हा। हानू केरी। धर्मणी हसू लागे, पिता भीमा बोले रागाने, भूत कपाळी का का सांगते असे? म्हणजे तू हमार कला मजा करू। हा। बुढेपणा। हम काई तार मस्करीचा काई हम बेटा काई तार ठटार छा। हा। तोनी सोबरो छा। हानू सेवादास महाराज बोलो। हा। बोलून एवढे वचन सेवकावरी रागावून चापट देवी मारून जाताणी थाटो गो। हा। आणि एक चापट मार दिनो। सेवादास महाराज रोय लागो। विनाकारण मारो चिकला। हा वा। मग तार काई गुन्हो किदो? हा। मग तो को मार डोकरी केरी मग। गुन्हो को कला। आपण 3755 गौधन मरगे। भाई मरगो। ये रे ती कला तू बेटो वेताणी, हानू अंदून बोलरो छी। कोनी बा, मन देवी बोलच। करताणी म तोन केरो छू। ठीक छ। तू मन मारो नी कला। तू मन मारो नी। हावा। तो तोन या हात कळिय। वा। करताणी सेवकावरी राग लागता। बोले कपटू शब्द पिता, कडू, कडू शब्द पिता। म्हणजे कडीवडी बोले लगो। तू काई नाटक करो छी काई? जसे प्रकारे देवदत्त गवळी, धानू सातेन सदा के, तू वेंडो छी कला। न जो कोण बोले, तुंबडीम गहू कनाई पिकतो रच काई? अशेच प्रकारे आज सदा वो बोलेला, ये अवतारे मन सतायला। वा। सेवक बोले पित्याला, उगाच मारिले मला, फुटेल तुमचा डावा डोळा। बापू, शनेरे माई तार डावा डोळा फुट जाय कला। जिभे बेसू चुकून किती डोकरी। वा। अनु एक चापट मारते के साथ, एक शब्द कहते के साथ, डावो डोळा पडगो। बापेरो डावो डोळा फुटगो। वा। भीमा नायकेरो छोरा सेवादास महाराज वेंडो वेगो। हा। बापेन मारे लागो। वा। अनु गामरे माई किलोळ वे लागो। वा, वा। काही लोक केन लगाय, ठीक छ, एर सोबत राखू नी आपला। विस्कळीत वेगो कलाई। ई मातेरे माई पागल छ। हा। एर सोबत रेर छेनी। हा। काही रामेर लोक रच, काही सीतार रच। हा। कोई धर्मेन सोडे नी, कतराई वेला पडे तर। हा। खरोपणा सोडे नी। हा। पण हेतून दर्शकच वेला पडे, तो काही लोक सोडन चल गे। वा, वा, वा। पण बाबा बापू सोबते मेरे लोक चल गे। हा। ठीक छ कला। जायवाळे जाय द, पण सेवादास महाराज माने नी। हा। बा, म केरो छु काई, गावडी ढोर सदा आपण आयवाळ छ। म वेंडो छेनी, समजा, समजान क। पण लोक सदा माने नी। वा। आज आपण देखरे छा। आपण जर के कोनी ऊ महाराज जागता जोत बेटा दच। विश्वास।